पता चलल कृष्णा के दिल इनका ऊपर काहे आ गई। अरे सूरज की रोशनी पड़ेला त चांद तो चमकेला ही ना। भगवान अच्छा जोड़ी बनौले बाड़े, केहू की नजर न लागे। चला लोगन, दुल्हन थाकल हरल आइल बाड़ी, इनका के आराम करे दा लोग। चलो तनी भाभी, प्रणाम। प्रणाम। चलो तनी आवे ना चाची, आवा आवा ना, अंदर आवा। देखा ना नौकी चाची के कितना सुंदर बाड़ी। आवा अंदर आवा। सुंदर बानो। आवा राधा, बैठा। मौसी ना आई नी का? घर ही बाड़ी, अभी आई हन थोड़ा देर में। अच्छा पायल, कहीं तू ई सुन के तो ना चौकत बाड़ू कि बच्चा लोग इनके चाची और तोरा के नौकी चाची बोलत पड़न? पायल, पहले कृष्णा के बिहा राधा से ही होखे वाला रहे, बाकी भगवान के शायद। अब रहे दना दीदी, बीतल बात के उठावे से का फायदा, जवन सामने बा उहे सच बा। और फिर भगवान की फैसला कितना सही बा। लाखों में एक लागत है दोनों की चोरी। राधा, राधा, ई का करताड़ी? राधा, हम जानत आने तोरा खातिर कृष्णा के भुला दिहल इतना आसान नहीं खे, बाकी और कोनो रास्ता भी तो नहीं खे बेटा। चुप हो जा, चुप हो जा बेटा। कृष्णा, चुप हो जा बेटा। मौसी, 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 मौसी उठना। मौसी, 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 ए मौसी, ए मौसी उठना। मौसी उठना, मौसी, मौसी, मौसी उठना, मौसी, मौसी उठना, मौसी, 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 मौसी उठना, मौसी, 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 तू ऐसा मत जा मौसी, हमरा क्या अकेला छोड़ के मत जा मौसी। आज दुल्हन खाना बनोले बड़ी, चला बढ़िया बात बाज। ली इला बबुआ खा। हाँ काश बोल, का समाचार बा? अरे ठीक बा यार, एगो खुशखबरी बा। का? अरे वो मल्टीनेशनल कंपनी में हमने जो इंटरव्यू देले रहली ना जॉब खातिर, हाँ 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 हाँ, उमे हम दोनों के जॉब हो गइल बा यार।
का बकत बाड़े सही में? अरे बकत नहीं खी यार, सही कहा तानी। आज ही लेटर आइल बा। कब ज्वाइन करे के बाद? सोमवार के 2 दिन बाद। तू कल ही आ जाओ। ठीक बा भाई, हम भैया भौजी से बात करत नहीं। ठीक बा, बाय। ओके भाई। भैया कुछ बताओ के जरूरत नहीं है। हमनी के सब समझ गेल बनी जा, आज सब बुझ गेल बनी जा। ई तो भगवान की कृपा बा कि तार पढ़ाई खत्म भइल और नौकरी लागे जा रहल बा। हाँ जी, हमरा के तो बुझात बा हमार देवरानी के आइल हमनी के घर के खातिर बहुत शुभ बा। हाँ हाँ